प्रसन्ना लोकान्तयाचितपदे भवतादुदेयां भेटाचिदे वेदिता खेदाश्रधारा दुर्गा सदुर्गभवता धरणोरसंगे सकदा शिवासा गौरे तमेव सतिमो प्रकृता प्रतिष्ठा ईशा सहा समबलम् परिपूर्णचन्द्र बिम्बानुकानिगणतो असुलेन पाहिनो देवे पाहिगणगणदम्बिके तापस्यानि सत्यानि त्रिलोकेशरे अन्ततघोराणि ते लक्ष्मण सर्वदा हे ऋषिर्वाथ इति प्रसादितादे जगतविनापमनो यत्र भद्रकाले भौवायुधालोप अपेक्षकते दम्भोप देवदेव शरीरेभ्यो जगत्केशवने पुनमगपुरीदे आधा सम्भूतायदा भव तथा यनिष्ठगतियानां तथा सम्भवि सम्भवयो रक्षणाय लोकानां देवानामुपकारणे तया मया ख्यातायतावत् कथयात्मिते नमत ओम संजीव शरीकोल फेरी नाखो तमारी आमे पड़ियो डाबा हाथमां बीજો અને જમણા હાથે લોટો પકડી શરીબળ પકડી લ્યો બે જણાનો જમણો પગ આગળ કરો સ્વા આંબળા એટલે કુંડમાં હળુક નાનો માતાજીનો નામ પધરાવી દેજો नमो देव्ये महादेव्ये शिवाय नमः नमो प्रकृति भद्राय नीता नमः नमः स्वाहा सवड़िया माता की मारा बेन का एक सोपारी दे दो